यारा हरदम अली अली। ठीक है फूक मार ला इनू। शायर ने लिखिया है बाग छड़ गए गोपी चंद वर्गे आ बाग ही आ ये बाग छड़ गए गोपी चंद वर्गे फरौन शदाद भी कहा गया नौ शेरवा छड़ बगदाद टुरिया वो भी अपनी वार लंघा गया आदम छड़ बहिश्त दे बाग ढठा भुल विसल के कनक नू खा गया फरौन खुदा कहा के मूसा नाल स्टंड बना गया नमरूद शदाद इस जागी उत्ते दोजख ते बहिश्त बना गया खानदान पैगंबरी गुम होया बेटा नूह दा नाम गवा गया खानदान पैगंबरी गुम होया बेटा नूह दा नाम गवा गया हसाब काफ दे कुत्ते ने सिदक कीता जे रुतबा चंगियां दे नाल पा गया हजरत सलेमान सिकंदर ला सब्बे सत्ता नौवां ते हुक्म चला गया ओ भी रिया ना इस जहान उत्ते जेड़ा आप खुदा कहा गया मोया बख्त नसरा उत्ते चार डोला सच्चे रब वाल तीर चला गया हजरत सालिया शेख स्नान होए हजरत जिक्रिया तन चला गया वड्डा सोहना सी हुसन यूसुफ वाला जे दर्शन चन्न दे वांग विखा गया वड्डा सोहना सी हुसन यूसुफ वाला दर्शन चन्न दे वांग विखा गया नबी खास खुदा दा यार आया उम्मत आजी नाल बख्शा गया उस इस जहान तो सफर कीता जेदे हक लौ लाख सी आ गया अज़ाज़ील तकबरी ख्वार कीता मथे फिटक दा तिलक लगा गया एडा बोल तकबर बोल नहीं तैनू फखर क्यों इतना आ गया बादशाह रब करने वाला ओ गिला बंदियां सिर क्यों आ गया शहर बयान करके दसदा भला कैसे जवाब करदा शायर ने लिखिया सुमन बुकमन हो जा की लैना गल्लां करके
ਇਸ ਇਸ਼ਕ ਦੀ ਨਿਉ ਨੋਖੀ ਕੋਈ ਨਾ ਨਿਕਲਿਆ ਤਰਕੇ ਪੀਰ ਪੈਗੰਬਰ ਔਲੀਆ ਕਿਤੇ ਗਏ ਬਾਜ਼ੀਆਂ ਤਰਕੇ ਨੀਂਦੋਂ ਹਜ਼ਰਤ ਇਬਰਾਹੀਮ ਖਲੀਲ ਨੂੰ ਵਹੀ ਨੇ ਆਣ ਜਗਾਇਆ ਫੜ ਕੇ ਸੋਹਣਿਆ ਤੈਨੂੰ ਹੁਕਮ ਤੇਰੇ ਮਹਿਬੂਬ ਦਾ ਬੇਟਾ ਦੇ ਕੁਰਬਾਨੀ ਫੜ ਕੇ ਕਿਤੇ ਯੂਸਫ ਪੁੱਤ ਯਕੂਬ ਦਾ ਖੂਹ ਵਿੱਚ ਸਿੱਟਿਆ ਫੜ ਕੇ ਸ਼ਾਹ ਮਨਸੂਰ ਸੂਲੀ ਤੇ ਚਾੜਿਆ ਕਿਤੇ ਦੋ ਗੱਲਾਂ ਤੋਂ ਫੜ ਕੇ ਸ਼ਾਹ ਸ਼ਮਸ ਦੀ ਖਾਲ ਉਤਾਰ ਲਈ ਕਾਜ਼ੀਆਂ ਨੇ ਮਸਲੇ ਸ਼ਰਾ ਦੇ ਕਰਕੇ ਮਜਨੂ ਲੈਲਾ ਕੂਕਦਾ ਵਿੱਚ ਜੰਗਲ ਦੇ ਵੜ ਕੇ ਮਾਛੀ ਨੇ ਆਣ ਕੁਹਾੜਾ ਮਾਰਿਆ ਜੇ ਉੱਠਿਆ ਕਲਮਾ ਲੈਲਾਂ ਦਾ ਪੜ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਤੂੰ ਆ ਗਈ ਮੇਰੀ ਲੈਲਾ ਮੈਨੂੰ ਬਾਂਹੋਂ ਲੈ ਜੀ ਫੜ ਕੇ ਮਜਨੂ ਨੇ 12 ਸਾਲ ਖੂਹ ਗੇੜਿਆ ਪਾਣੀ ਆਇਆ ਸ਼ਹਿਰ ਨੂੰ ਚੜ ਕੇ ਦੁਨੀਆ ਹੋ ਬਹਵਾ ਕੇ ਨਿਕਲੀ ਗੜ ਕਰਕੇ ਲੈਲਾ ਨੇ ਯਾਰ ਮਨਾ ਲਿਆ ਲੈ ਗਈ ਬਾਂਹੋਂ ਫੜ ਕੇ ਸੱਸੀ ਨੇ ਸੇਜੋਂ ਯਾਰ ਗਵਾ ਲਿਆ ਉਹ ਦੋਸਤੋ ਕਿਤੇ ਨੀਂਦ ਪਿਆਰੀ ਕਰਕੇ ਖੁਸ਼ ਰਹੋ ਜੀ ਸੱਸੀ ਨੇ ਸੇਜੋਂ ਯਾਰ ਗਵਾ ਲਿਆ ਨੀਂਦ ਪਿਆਰੀ ਕਰਕੇ ਸੋਹਣੀ ਨੇ ਕਿਹੜੇ ਮੰਦੇ ਅਮਲ ਕਮਾ ਲਿਆ ਜੇ ਉਹਦਾ ਘੜਾ ਹੀ ਡੁੱਬਾ ਖੁਰ ਖੜ ਕੇ ਸਾਵਾ ਜੱਟੀ ਨੇ ਕੋਲੇ ਖੜ ਕੇ ਯਾਰ ਮਰਵਾ ਲਿਆ ਮਗਰ ਭਰਾਵਾਂ ਦੇ ਲਾਕੇ ਕਹਿੰਦਾ ਹਸ਼ਮਤ ਸ਼ਾਹ ਅੱਜ ਕੌਣ ਦੇਵੇ ਦਿਲਵਰੀਆਂ ਜਦੋਂ ਸਾਡੀ ਖਾਕ ਮਿੱਟੀ ਵਿੱਚ ਲੜ ਕੇ ਇੱਕ ਸ਼ਾਇਰ ਬਿਆਨ ਕਰਕੇ ਦਾਤਾ ਕਹਿ ਕੇ ਜਵਾਬ ख्वाजा गुलाम फरीद साहब ने अपनी किताब के अंदर लिखिया कि इश्क कोलों अग दा सेक की पुछदा अग दा सेक चंगेड़ा इश्क कोलों अग दा सेक की पुछदा इश्क दा सेक चंगेड़ा अग ता साड़े कख ते काने तेरा इश्क साड़े दिल मेरा अग दा दारू मीह ते पानी पर बई इश्क दा दारू केड़ा गुलाम फरीदा उत्थे कख नहीं बचदा जिथे इश्क ने ला लिया डेरा शहर बयान करके दसदा भला कैसे जवाब करदा